पवित्रोत्म्याचो आसा एक गुण सोत कितें तें दाखोव पवित्रोत्म्याक उलो माल्यार जाता आदार देवाची वाट कसली ती शिकोवंक होच पवित्रोत्मो उस्कायता जोण्याकल्याक आपापलो बावार जागो तसोच पवित्रोत्मो दिता तुका गोठाय देवाचे येवजणेक मान बागोवंक ह्या पवित्रोत्म्याकूच लागून व्हड कुशालकाय फावो जाल्या क्लेरिंडा आनी क्रिस्टियानो क्रिस्माच्यो बासावण्यो केल्या पवित्रोत्मो तुमची गोठाय जावं तुमच्या वेली बिरांत पयस वेल्या आपुशेन देवाक विस्वाशी रावतेली म्हूण तुमी भास दिल्या आपुशेन देवाक विस्वाशी रावतेली म्हूण तुमी भास दिल्या सोलमा देऊन पोवी साक्रामेंताची अशी सुरवात क्लेरिंडाची 25 जुलय 2010 आसा तारीख तुज्या बावतिस्माची एप्रिलाची 2019 तारीख तुज्या कोमन्यावाची मायाची 2025 तारीख तुझ्या क्रिस्माची 22 जानेर 2012 क्रिस्टियानो क्रिस्तांव केलो 6 एप्रिल 2019 ह्या वर्सा कोमनी हांव दिलो मायाची 20 ह्याच वर्सा क्रिस्माचो साक्रामेंत फावो जालो पवित्रोत्म्याकूच लागून दोगांयनी जाणा जावन बावार्थ फुडें व्हेलो पवित्रोत्म्याकूच लागून दोगांयनी जाणा जावन बावार्थ फुडें व्हेलो क्लेरिंडा आनी क्रिस्टियानो तुमकां तुमच्या मामा डाडान सुखान वाडयल्या क्लेरिसा तुमची मोगाची धाकटी भयण मोगान चलोंक तुमकां शिकयल्या बावडताची किट्टी तुमच्या काळजान रोवन मागणे तिरसाची हातयारां दाखयल्या तुमच्या दोगांच्या गोडपा आनी गोडमान सोदांच मोगान वेगोयल्या क्लेरिंडा आनी क्रिस्टियानो देवाचे येवजणेक मान बागोय साक्रामेंत तुमकां फावो जाला आत्मीक जिवीत तुमचे पेकोय जिवीत उजवाडान उरपा पवित्रोत्म्याक सोदान जागोय त्रिएक देवाक चिटकोन रावून कोरी क्रिस्तांवां म्हणून दाखय त्रिएक देवाक चिटकोन रावून कोरी क्रिस्तांवां म्हणून दाखय